बालिका मन म शिक्षा, स्वास्थ्य, पोषण अउ लैंगिक भेदभाव के विषय म जागरूकता लाय बर जिला स्तरीय बालिका उत्सव के आयोजन करे गइस। कलेक्टर ह बालिका मन ला समाज म आघू बढ़े के टिप्स घलो दिस। जिला के नवागढ़ म जिला स्तरीय बालिका उत्सव के कार्यक्रम शासकीय हाई स्कूल प्रांगण नवागढ़ म रखे गइस, जेमा मुख्य अतिथि के रूप म जिला के कलेक्टर शिखा राजपूत तिवारी उपस्थित रहिस। आयोजन म किशोरी बालिका मन ला शिक्षा, स्वास्थ्य, पोषण अउ लैंगिक भेदभाव के विषय म जागरूक करे गइस। संगे संग उपस्थित अतिथि मन कति ले बालिका मन ला आघू बढ़े अउ समाज म कुछ बेहतर करे के टिप्स भी देहे गइस। कार्यक्रम म शामिल होए बालिका मन के द्वारा चित्रकला अउ रंगोली तको बनाए गइस, जेमा पहिली, दूसर अउ तीसर स्थान प्राप्त करइया बालिका मन ला सम्मानित करे गइस। कुमारी सरस्वती। में आज हम लोगों ने नवागढ़ मुख्यालय में आज बालिका उत्सव का आयोजन किया, जिसमें बहुत सारे स्कूलों की बच्चियों ने यहाँ पर भाग लिया और बहुत सारी प्रतियोगिता का आयोजन यहाँ पर किया गया, जिसमें रंगोली प्रतियोगिता, चित्रकला प्रतियोगिता, साथ ही साथ इनके द्वारा नाटक का मंचन किया गया और इसमें स्वास्थ्य विभाग के द्वारा और महिला बाल विकास विभाग के द्वारा बहुत सारे आयोजन, स्वास्थ्य परीक्षण किया गया। बच्चियाँ बहुत ही प्रतिभाशाली हैं और नवागढ़ में आके बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा पार्टिसिपेशन रहा बच्चियों का और बहुत ही सक्रिय बच्चियाँ दिखी और सभी लोगों की मंशा है कि वो जीवन में कुछ करें। हम लोगों ने कोशिश की है प्रेरणा देने की और वो पक्का कुछ ना कुछ भविष्य में बहुत अच्छा करेंगे।